अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल हाड़े हिकु जड़ा कॾहिं ऐं केॾी महिल हलंदो ऐं उन जी शूटिंग कॾहिं मुकमिल थींदी। दोस्तों तव्हांखे सॼी कहाणी ऐं अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾींदासीं। वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा। मुंहिंजे यूट्यूब चैनल द मेरे जमा लिखियल आहे सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को आवाज़ जो बेल न करंदो, काफ़ी असांजी बि हौसला अफ़ज़ाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। दोस्तों तव्हांजो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलूं था पंहिंजे कहाणी ऐं अपडेट जी तरफ़। दोस्तों हाणे तव्हां जूं इंतज़ार जूं घड़ियूं ख़त्म थी चुकियूं आहिनि। हाणे हिकु जहिड़ा ड्रामा जी शूटिंग तेज़ी सां हली रही है, यानी पहिरीं स्पेल जी शूटिंग हली रही है। तमाम ज़बरदस्त ड्रामो है ऐं दोस्तों ही कॉमेडी ड्रामो है। तो उन जी शूटिंग 2-3 ॾींहं थिया आहिनि जेको हली रहियो आहे। तमाम ज़बरदस्त ड्रामो है। ड्रामे खे ॾिसण न विसारींदा। दोस्तों असांजे यूट्यूब चैनल खे ज़रूर सब्सक्राइब कंदा। तो इन ड्रामे में सिंध जा बेहतरीन अदाकार कम करे रहिया आहिनि। तमाम ज़बरदस्त ड्रामो है ऐं तमाम सिंध जा बेहतरीन अदाकार कम करे रहिया आहिनि। तो ही ड्रामो जेको आहे केटीन टी वारनि जो आहे। तमाम ज़बरदस्त ड्रामो आहे केटीन जो। तो हिन ड्रामे जी शूटिंग शिकारपुर में हली रही है। तो हिन ड्रामे में सिंध जा बेहतरीन अदाकार कम करे रहिया आहिनि। तो हिन ड्रामे जी जॾहिं बि पहिरीं स्पेल मुकमिल थींदी पोइ उन जा ईंदा 3 टीज़र ईंदा इन जा। वरी जॾहिं ॿियो स्पेल मुकमिल थींदो त इन जी पोइ प्रोमो ईंदी, उन खां पोइ एपिसोड हलायो वेंदो। तो तमाम ज़बरदस्त ड्रामो आहे। ड्रामे खे ॾिसण न विसारींदा, यानी फनी ड्रामो आहे, यानी कॉमेडी ड्रामो, यानी मश्करी वारो ड्रामो। जीअं तव्हां ॾिठा त मश्करनि जो ॻोठ ऐं सॼो लॾो पाड़े ते। दोस्तों ही बि अहिड़ो ड्रामो आहे। तव्हांखे ही ड्रामो घणे खां घणो मज़ो ॾींदो। दोस्तों असांखे ॾींदा हाणे इजाज़त। वरी तव्हां सां मिलंदासीं कंहिं नई ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख़्यालु रखंदा। ख़ुदा हाफ़िज़।